इब नू चुप क्यों बैठा है? दे मेरी बातां का जवाब। जब कोई जायज बात हो ना, जवाब जब दिए जाया करे। तो गलत के कह दिया मन्ने? ब्याह तो करना ही है। मन्ने इबे ब्याह के बारे में कुछ कोनी सोच राख्या। अच्छा, ब्याह के बारे में तन्ने सोची कोनी, और मैं प्रेग्नेंट रही, मैं के सोचूं? प्रेग्नेंट? हाँ, तेरे बालक की माँ बनण आली सूं मैं। इब मैं कड़े जाऊं? जाणा कित्ते कोनी, मैं तन्ने दवाई ल्या दूंगा, इस बालक ने गेर दे। पागल है के तू? बोलण ते पहला एक बार भी ना सोच्या कि मैं के बोलण लाग रहा हूँ। अपणा प्यार की निशानी है और मैं ना खाऊं गोली गाली। प्यार की निशानी? जरूरी ना होता। हाँ, प्यार हो तो ब्याह जरूरी है, बालक बच्चे जरूरी हैं। हाँ ठीक है, जिस टाइम ब्याह का टाइम आओगा उस टाइम सोचांगे, पर इबे नहीं। मैं तो इस बालक ने गिराऊं कोनी, मैं तो जन्म देऊंगी। और मेरे फ्रेंड का हस्बैंड वकील है, मैंने उससे बात कर रखी है। सोमवार ने कोर्ट में पहुंच जाइए, दोनों ब्याह करांगे। मन्ने और कुम्मे कोनी सुणना। तू ये किसी पागलां आली बात करण लाग रही है? सही बात कर रही हूँ, गलत के है? तो इतनी जल्दबाजी में कुछ कोनी होवे। क्यों, यो इतना बड़ा कदम ठा लिया, जद कोनी सोची तने? तो तू नू बता, मन्ने अकेले ने ठाया था? मर्जी तो तेरी भी होगी उसमें। मन्ने प्यार करया है तेरे गैल, और छोरियां की ढाल टेम पास कोनी करया। तो फिर मैं कद कहूँ हूँ, हाँ, तन्ने टेम पास करया है? प्यार तो मन्ने भी करया है, पर मैं सही टाइम की बाट देखण लाग रहा हूँ। सही टाइम यो ही है, और किम्मे कोनी। और आज तो तने कह दी है इस बालक ताई गिराण की, आगे अपणा जबान पर ना लिए या बात, नहीं तो इस बालक के गैल गैल मेरा भी मरया मुंह देखेगा। और मन्ने किम्मे कोनी सुणना, सोमवार ने मेरे ते कोर्ट में मिलिए। अरे हो जाएगा, टेंशन ना ले तैं। लक्की नाम सै मेरा। और क्या गाड़ी बुक करवाणी, नू बता तैं। हाँ, हो जाएगा, हो जाएगा। ठीक सै। अरे पहला तो नू बता, तू ऊपर के करण चढ़्या था? अरे 1 घंटा तो मैं रोक के मार दिया नहीं होली। पैड़ी गिणूं था फूफा। इसी पैड़ी गिणेगा, किसे दिन गुर्दा आओगा, हाड़ खिंड जाएंगे तेरे। अरे, किसका टेंडर ले हांडै है तू? क्यां की गाड़ी बुक करवावै है? बुआ, थारे मेरला सिस्टम समझ में कोनी आवे, और मेरली गाड़ियां ने छोड़ दे तैं। मैं तो बड़ी बड़ी गाड़ियां की स्टीयरिंग संभालू हूँ, और रेस ब्रेक धोरै एक आदमी रख राख्या है। तू दुकान में चला जा और चीनी लिया जा। लियाऊंगा, आया 2 मिनट में। तो नीना कित जा है? बेरा ए ना, कानां पै का भोत तारै सै यो बातां ने, पेटेगा। ओ तेरी, बिना हवाई जहाज चालै कोनी हो। इन्हें मैं बताऊंगी, रुक जा। अरे, इस रेल बिना ना चला जांदा। तो ने नीचे उतर। बुआ, एक तो मारै ना, तू नू बता, इतना बड़ा आदमी पैदल चाल लगा के, गाम में पूरी इज्जत सै मेरी। ओहो, चाले पाड़ गया छोरा। बड़ा ना किते ना छात का बिड़दा तू। ई जहाज ने खड़ी कर दे और पैदल चल्या जा, ना कोई भैंस तेरा टींडसा फोड़ देगी। बुआ, तू भैंसा की तो टेंशन ए छोड़ दे, भैंसा के तले तो मैं नू लिकड़ जाया करूं, जिस तरह पुल के तले तो बस लिकड़्या करे। देख ले। ओ डट जा बुलेट ट्रेन, जा लिया। ठीक सै, ले। ध्यान तै जाइए। ठीक सै। स्याणा, घणा ना धमकाया कर छोरे ने, भूल पड़ तो गई इसके, खुश रहण लाग गया इब तो बेचारा। बध्या ए कोनी, बात तो लांबी लांबी मारै है। ठीक सै स्याणा, कोई बात ना, अर इसने घणा धमकाया ना करो, भूल पड़ रही है इब इसके, राजी रहण लाग गया अपणा गेल। मन लाग गया बालकां गेली इसका। अरे ये तो खिलौना है, आस पड़ोस के भी खेली जाए इस गेली। जी लाग गया रहा पड़ोसियां के बालकां का भी। ठीक सै। इतना चाह तो चढ़ा ले, लिया होगा चीनी तो। वो बड़बड़ बावली हो जाएगी, उसका बेरा कोनी, कड़ौता की गवाही देण लाग जाएगा। किते बात मारण लाग गया ना, तो तावळा सा बोहड़ै कोन्या। ओ टींड, हाइट हाइट छोटी ले रह के दिमाग भी छोटा है। बुआ आली कड़ै अड़दी चालण लाग रही तू, साइड में कोनी हो सकदी? तू ना साइड में तो चाल्या कर ना, किते आ जाएगा पैरां नीचे और फिर कहवेगा माँ आगे। तू मेरी तो छोड़, और नू बता, इसा क्यां का पैर ले रही है जो तेरे पैर तले आके मर जाऊंगा मैं? तू कोनी मरे, तू तो मारेगा। सड़क पर लुटा दिया ना, एक बारी तो ट्रक नै पलटा देगा। अर कड़ देख ले तेरी, जमा भाग के 10 सवाल समझा ले, इसी ले रहा है। फिर कॉलेज में के धक्के खाण जाया करे, मेरे ली कड़ पे पढ़ लिया कर तैं। रहन दे तू, मेरे धोरै इतना टाइम ना है, तेरे गेल माथा मार लूंगी। मेरे पे भी ना टाइम, तो लिकड़ तू, मन्नै शुगर लेण जाणा है। शुगर लेण जा चाहे नमक लेण जा, मेरा पांडा छोड़। तू जा नै। बेइज्जती दी। ए उल्टी आ, धक्का मार के जा एक बार। यार, रैंप भी इतनी ऊंची बनवा दी तमने। धक्का भी मैं मार दूं, चल। ए जा, गेरेगी। अरे छोरा, के जी में है तेरे? किमे कोनी माँ। तो ऊपर भाज आया, तू तो घणी तावळ लाग रही थी भाई। कै रुक्के मार लिए रोटियां खातर, तेरी बाट में बैठी रहूंगी? ना तो मन्नै खाणी अर ना मेरी बाट देख्या करो। कै बर कह राखी मन्नै थारे तै या बात। तो बेटा, इतना छोह में क्या तो हो रहा है? न्यू तो बता दे, तेरे टेंशन के हो रही है? हम कर देंगे सोल्यूशन उस बात का। जब मेरे पे कोई सोल्यूशन कोनी लिकड़्या, तो थम कितना कर दोगे? अर मन्नै थारे तै कई बार कह राखी है, मन्नै मत टोक्या करो किसी चीज खातर। बेटा, हम तेरे माँ बाप सां, अर तू म्हारा आगे बहुत घणा छोटा बाळक सै। क्यों, हम कती बूढ़े हो जावांगे ना, तो भी म्हारा खातर बाळक ए रहेगा, चाहे कितना ही बड़ा हो जाइए। तो माँ, मैं दूध पींदा बाळक कोनी, सारी समझ है मन्नै, अर मन्नै न्यू बेरा है, मन्नै के करणा है अर के नहीं। अच्छा, तो तू न्यू बता दे, मेरा स्याणा बेटा है ना। माँ। देख, इब तन्नै मैं इतनी भूंडी लागण लागी। बात भूंडी की कोनी। हाँ। थम भी न्यू देख लो, के बेरा के टेंशन है, थारे तै ना बताण की हो, क्यों धक्के गेला पड़ रहे हो थम मेरे? तो बेटा, वाए तो बूझूं, के बात है? कोई छोरी छारी दुखी कर रही है के? माँ, तू कोनी टिकण दे मन्नै। उरा तो, उरा बेटा, उरा, ये मजाक करूं, देख उरा ना। ए भगवान, यो नहीं मानना। पहला स्वाद देना रहा। ओ फूफा, इसमें पाणी ज्यादा है। ए छोरी, तन्नै मिर्च पाई नहीं है इब्बे? ना माँ, कोन्या पाई, मन्नै तो सारी जगह देख ली। वो चटनी बनाओगे? अरे बनाऊं तो चटनी ए थी, ई टींगरी नै मिर्च को ल्या के दी नै, 1 घंटा हो गया रुक्के मारदी नै। बुआ, वे लाल मिर्च के, जो काली पन्नी में धरी थी, और उनमें एक नींबू भी था। हाँ, वो है। क्या हो गया रे? बुआ, मैं तो न्यू सोच्या, अपणे घर नै किसे नै टूणा कर राख्या है, मैं तो बगा आया। अब पौआ से टूणा तू थोड़ा साड़ा इस घर में, मार के भाठा तेरा सिर फोड़ दूंगी। पहले क्यों ना बताई, को डाणा हो गया बाट देखदी नै। कोई ना बुआ, वे तो बगा आया, मैं और ले आऊंगा। अरे फूफा, लिया रे चिलम, 1 घंटा हो गया। माँ। चिलम तो यान लग रही, अंगारयां की भरी होड़ी। अरे बेटा, कौन सै या बहू? माँ, या इस घर की बहू है, ब्याह कर लिया मैंने। ब्याह कर लिया तन्नै? हाँ। सुरेश के बाबू, सुणे है के? बाहर नै एक बै। क्या हो गया? देख ले, तेरा ईद का चांद नै ब्याह कर लिया। अरे कौन सै या? बहू सै इस घर की, ब्याह कर लिया है यो। के बात रे? हम जिंदा ही मार दिए तन्नै। एक फैसला म्हारे धोरै, यो तो छोड़ दे रे। बाबू, इसमें इनकी कोई गलती कोनी, मेरी इसी मजबूरी होगी थी जो हमने जल्दबाजी में ब्याह करना पड़ा। इसी के जल्दबाजी होगी थी बेटा, कम तै कम म्हारा मुंह माथा तो फूक देंदे। बेटी, ना तेरी गलती ना इसकी, गलती म्हारी है। यो पाल पड़ोस के ओड़ बड़ा कर दिया, पढ़ा दिया, लिखा दिया। फिर? गाम में के मुंह दिखाऊंगा मैं? के भाषण देण लाग रहे हो? लोग सुनेंगे तो के कहेंगे? पढ़ा दिया, लिखा दिया, स्यान करे सै। तन्नै भाषण दिखा है के ये? अरे गली आले सवाल पूछेंगे। मैं दूंगी जवाब। ठीक सै, मेरा बेटा ब्याह कर लिया तो। और लोगां की बरात में चढ़ रहा मैं। कोई बात ना, कदे भगवान सुनेगा ना, जब पोता होगा अपणा, जब खुआ देंगे। हो रहा पोता, थारे दोनों इस घर में कोई जगह कोनी, अपणे और किते ठिकाणा टोह। क्यां तै कोनी? ठाडी ना बुलवाइए मन्नै इबे, बता दी है धरती, इसे घर में रहेंगे, कती ना जां बाहर ये। चुप हो जा। आज ना हूँ चुप, मेरा बेटा की जिंदगी का सवाल है। हम किमे कोनी फेर? सब किमे हो थम। अरे थारा कह्या मानू हूँ, पर आज ना मानू, आज मेरे बेटे की जिंदगी का सवाल है। अरे इसका गाम का बेरा ना, जात का बेरा ना, कौन सै, कड़े की है? कुकर मान ल्यूं मैं इसकी बात? इस ल्याणिये नै बेरा है ना, इसकी खुशी में अपणी खुशी है, चाहे या जात की हो अर चाहे ना हो, इब या इस घर में रहवेगी। बाबू, मेरे गेला नौकरी करया करदी, पसंद करया करदे दोनों एक दूसरे नै, कर लिया ब्याह। तेरे गेले और दो चार नौकरी करदी होंगी, उननै भी लियांदा। आड़े धर्मशाला खुल रही है के? थारी तो सारी हाण यही बेहूदी बात रह। देख ले, कंधी बाहर भाजै है। सुरेश है, आजा बेटा। चल बेटी, तू भीतर चल। उजाड़ दो इस घर नै। घर नै कोन्या उजाड़दी मैं। इब वो छोरा बाहर गया छो में, अर लिमे तै काम कोनी ले सकदा तू। तन्नै छोरा की पड़ी है के? तू तो मुंह ढक के लिकड़ जाई गाल में। मैं के जवाब दूंगा लोगां नै? आपां जवाब मिल जाएंगे टाइम सर। ठीक सै, मेरे लेले खराब कर दे ना जमा। तू माथा ना मार मेरे गेल, छोरा नै बुला ले जा, और उसका भाज गया। मैं तो कोनी बुला के ल्याऊं। जो हो गया वो हो गया, इब क्यों छो में आ रह्या है? दोनों एक दूसरे नै पसंद करया करदे, ब्याह कर लिया, ना टेंशन ले इतनी। ठीक है भाई, फूफा तो इस घर में किमे सै कोनी, के तेरी बुआ की चालै, के तेरे भाई की। भाभी, यो है आपका कमरा। भाभी, आप तै एक बात कहूँ? हाँ, बोलो, के कहणा चाहो हो? हो तो आप घणे स्मार्ट, सही में भाभी, घणे सोहणे हो आप। अच्छा, नू बताओ, आपका नाम के है? रवीना। हे, आपके गेल आपका नाम भी घणा ही सुथरा है। अर भाभी, मन्नै अपणी ननद ना समझिए, मैं तो तेरी सहेली हूँ। कुछ भी बात हो जाओ चाहे, मेरे भाई तै पहले मन्नै बताइए, ठीक है? आपका नाम के है? भाभी, मेरा नाम तो नैना है। है ना आपके नाम जैसा? नैना की बच्ची, आड़ै बैठ गई तो इसकै धोरै किमे चाय पाणी तो प्या दे बहू नै। बैठ जा बेटी, बैठ जा। ए माँ, पिया दूंगी चाय पाणी। मेरा बतलाण का जी कर रहा था भाभी तै, मन्नै तो घणी प्यारी लागी। प्यारी तो लगेगी। मेरे भाई की जो पसंद है। यू डट जाएगी, बात कर लेण देगी बहू तै। ओके। हाँ बेटी, किसा का लाग्या म्हारा घर तन्नै? तेरे माँ बापां नै किमे कही कोन्या? माँ जी, कहण खातर माँ बाप होणे भी तो जरूरी हैं। के बात है बेटी, माँ बाप कोन्या तेरे? ना माँ जी, मैं तो मेरे चाचा घर पर रह्या करती, पर उड़ै मेरी चाची नै सुहाई कोनी। फिर मेरे चाचा नै पीजी दुआ दी मेरे ताईं। फिर मैं उसमें रहण लाग गई थी। कोई बात ना बेटी, चिंता क्यों करे तू? मैं रही तेरी माँ, अर वो तेरा बाबू, अर या देख तेरी नणद, तेरी छोटी भाण बरगी है। टेंशन ना ले तू, तेरा परिवार मिल गया ना। अर तेरे बाबू नै किमे कह दियो ना बेटी, तो बुरा ना मानिए। सबके माँ बाप इसे हो हैं, क्योंकि जिसके बालक लव मैरिज कर ल्यावै हैं ना, उन्नै अपणी इज्जत का ख्याल हो है, ना कि उसनै बहू बेटा तै मतलब हो है। सही कहो आप। और बाबू है, कह भी देवे, गलती तो करे राखी हमने। कोई बात ना बेटी, चिंता ना करे। अपना देख ले, सारा सब किमे तन्नै संभालना है। घर की ताली कुंजी संभलवा दूंगी, इब मेरा बस का ना रह रह्या किमे भी। ना माँ जी, इतनी बड़ी जिम्मेवारी ना दो आप। और कुछ भी कहोगे ना, घर का काम जो भी होया करे, मैं सब कुछ कर लूंगी, पर इतनी बड़ी जिम्मेवारी मैं कोनी उठा पाऊंगी। बहू नहीं है मेरे घर की? बहू तो हूँ, पर मैं न्यू चाहूँ कि इस घर में मैं बहू ना, बेटी बनकर रहूँ। ठीक सै बेटी, न्यू लगा ले तू, आज तो मेरी नैना है ना, उसे बरगी है। इसनै जाके किमे चाय पाणी प्या दे बहू नै, आड़ै बैठ गई दादी बनके, ना तेरै मारूंगी ओळा हाथ का। ए माँ, तू तो मन्नै कह जाया कर। तेरे धोरै रहेगी बेटी या। ठीक है। मैं करवा दूंगी इसके साथ। ना बेटी, आज तो बैठी रह, तन्नै करना सदा काम, चिंता ना कर। अर किसे बात का बुरा ना मानिए तेरे बाबू का। यार, मैं पागल हूँ के? यार, के हो गया? यार, होया भी कोनी किमे, 1 घंटा हो गया तेरी बाट देखदे आने। तो फिर के हो गया? प्यार कोनी करता के मेरे तै? तो प्यार करूँ तो यार नू करे के? कुछ बात होगी थी घर नै, जद मैं फोन ना ठा पाई। यार, इसी के बिजली पड़ गई थी जो तन्नै मेरा फोन कोनी ठाया? यार, बिजली तो ही भुंडा काम हो गया था। यार, ये मुंह लटकाए रखेगी या बात भी बताओगी? यार, मेरा भाई लव मैरिज कर लाया, अर फेर के था, फेर मैं कर दिया मेरे बाबू ने बखेड़ा खड़ा। तेरे भाई ने लव मैरिज कर ली? हाँ। तो फिर तू यार बता, ये अच्छी बात है मेरे भाई की? क्यों, गलत के करा तेरे भाई ने इसमें? प्यार करें थे तो ब्याह भी कर लिया, और ब्याह तो आपां भी करांगे यार। पर यार, ब्याह एक गुड्डा गुड्डी का खेल ना होता, सबकी इज्जत देखणी पड़े है, घरक्यां तै बात करणी पड़े है। बिन घरक्यां तै बात करे लव मैरिज कर ली, या तो अच्छी बात ना है। एक बारी उनकी तो सलाह लेणी थी। अच्छा यार, फिर इसका मतलब तो अपना ही ब्याह कोनी हो सकता। क्यों, अपना क्यों ना हो सकता? जब तेरा पापा तेरे भाई खातर कोनी मान्या, फिर अपने ब्याह खातर कड़ै मान जाएगा यार। मेरा बाबू बेशक ना मान्या हो, पर मेरी माँ ने बेटी के भीतर बाड़ी है। अर तू टेंशन ना लेवै, मान जावैगा मेरा बाबू भी। अर मैं मनाऊंगी तेरे खातर। ठीक सै, इब घणी वार होगी, मैं जाऊँ हूँ। अर टेंशन ना लिया कर, तेरी थी अर तेरी हूँ, तेरी ए रहूंगी। अच्छा। ठीक है, मैं जाऊँ। ठीक है यार। ख्याल रख। गणेश जी महाराज, मेरे भी है ना आपकी ढाल नटखट सा बेबी हो, जो पूरे दिन मन्नै शैतानी करे और मेरी बिल्कुल भी ना माने। के ले रही है? गणेश जी महाराज से मैं प्रार्थना करूं कि जो अपना यो बालक है ना, यो गणेश जी महाराज की ढाल नटखट होना चाहिए, जो ना तो आपकी सुने और ना मेरी, पूरे दिन शैतानी करता डोले है। पर तू तो मेरी सुन ले। डॉक्टर कै चाल। चलो, चेकअप भी तो कराना है। 1 मिनट रुक जाओ। चेकअप ना करवाना। तो? मैंने डॉक्टर तै बात करी है, बालक गेरणा है यो। के कह्या? दोबारी कहियो। क्यों, बहरी होगी? अक एक बार में सुणदा कोन तन्नै? मन्नै कोन चाहिए बालक, मेरे पै कोन पाल्या जावै है। नटखट सा होना चाहिए, यो होना चाहिए। तेरी एक जिद मान के आज तक पछताण लाग रहा हूं मैं। इस घर में कोई मेरे आगे बोलणिया कोन था, पर तेरी वजह तै मन्नै इतनी सुणनी पड़ी है जिसकी कोई हद कोनी। मेरा भीतरला भरया बैठ्या है। किसने के कह दिया, किसने सुना दी? और आपनै बेरा है, माँ बाबू नै जब तै बेरा पाट्या है ना कि मैं माँ बनण आली हूँ, नैना नै बेरा पाट्या, नैना तो शॉपिंग भी कर ली, छोटे छोटे गुड्डे अर कपड़े लेकर आ रही है। बाबू भी राजी हो रहा था। नैना गेल ब्याह करके आई थी, बाबू गेल ब्याह करके आई थी, मेरे गेल आई थी ना। मैं तन्नै न्यू कहूँ, चुपचाप मेरे गेल चाल और इस बालक नै गेर दे। ना, इसमें इस बालक की क्या गलती है? आप मन्नै तो बताओ। गलती मेरी के थी जो मेरे पल्लै लागी तू? तो आप भी तो मेरे साथ प्यार करया करते। प्यार? कोई प्यार कोन था। हाँ, इतना था, ठीक है, इतना कोई दूसरी ना पावै थी, इतना तेरे तै काम चाल रहा था मेरा। पर तू जिद करके खड़ी होगी, अक ब्याह करूंगी, ब्याह करूंगी। उस टाइम तो मैं मजबूरी में ना बोल पाया, पर ईब पानी सर के ऊपर तै जा लिया है। मेरे तै कोनी होंदी गुलामी बर्दाश्त, मैं कोनी बंध के रह सकदा। मैं एक आजाद पंछी था और आजाद पंछी बन के रहना चाहूँ हूँ। तो आप रहो आजाद पंछी, कौन रोके आपने? ना यो बालक रोकता, ना मैं। आप तो रात नै दारू पी के आओ, जद भी मैं किम्मे कोनी कहूँ। तू कहेगी के मन्नै? तू कहेगी? तू ये चीज समझाओगी कि मैं पीऊँ ना पीऊँ, मन्नै के करना है, के कोन करना? मैं तन्नै ले आया, वा ए बहुत बड़ी बात है। अर ईब ना राखूं मैं। तू कोन गेरै नी यो बालक? तो एक काम कर, मेरे बाह में चाहे तू भी मर जा, मेरा कोई फर्क कोन्या पड़ता। किते कुआं में पड़, चाहे झेर में पड़, पर मेरे पै तू और बर्दाश्त कोनी होंदी मेरी जिंदगी में। लिकड़ जा आड़े तै, इसे में भलाई है तेरी। मैं कित जाऊंगी? आपनै तो बेरा, मेरा कोई कोनी। मेरे हाथ ना लगावे, मेरी मर्जी के बिना हवा भी मन्नै नहीं छू सकदी, समझ गई ना? इस घर तै बाहर जाण का रास्ता बेरा है या मैं दिखा के आऊं? मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। मेरे आगे हाथ जोड़े के हो जाएगा? मैं किसके आगे जोड़ूं? नू बता ना, मैं किसके आगे जोड़ूं? इतनी तो कदे मन्नै जन्म लेके होश संभाल के भी कोन सुनी, जितनी इन पिछले 15 दिनां मन्नै सुनी है, सिर्फ तेरी वजह तै। और न्यू बता, जो माँ बाप नै नू बेरा पाटेगा कि यो पाप तू तू पेट में ले रही है, यो ब्याह तै पहले का है। अर के गारंटी है अक यो मेरा है? पागल हो रहा है। हाथ ना लगावे, समझाई थी ना, हाथ ना लगावे। जिसका है ना यो, उसे के धोरे जा। उसे की वजह तै कोनी गिरण लाग रही तू इसने। अब मैं गलत सोचण लग रही हूँ। तू एक काम कर, अड़े तै लिकड़। यो ही रास्ता है तेरा। मैं ना जाऊँ। राम ने बरसात करके सुथरा काम कर दिया। बरसात तो कर दी, पर इब यो रुकण का ही नाम ना लेंदा। इतनी भी बारिश ठीक कोनी होंदी खेत में। अरे तन्ने बेरा कोनी, गेहूं में घी सा घला है यो। दो पाणी का काम चल गया। चलो, बढ़िया, अच्छी बात होगी, तेरी मेहनत खत्म होगी। लक्की। क्या हो गया रे? क्या हो गया बेटा? क्यां तै रोण लाग रहा है? बुआ, फूफा, भाई ने भाभी को मारे और घर तै काढ दी। और मैं तै भी न्यू बोल्या, तू घर तै बाहर हो ले। घर तै काढ दी? बावळे, किसी बात करण लाग रहा है तू? बुआ, मैं साची कहूँ हूँ, भाई ने है ना। सुरेश, ओ छोरा। इसका घेसले पाड़ दे। के सुणूं हूँ रै मैं? क्यों घर ने सर पर ठा रहे हो? अर के सुण लिया थमने? अरे घर ने सर पर ठावाएंगे, वो बहू के क्यां तै मारे तने? क्या कसूर कर रखा था भाई उसने? अरे शर्म आणी चाहिए तने, वा माँ बणन आली है। के बेरा, किसकी औलाद की बणन आली है? शर्म नहीं आती तने, बेशरम है। हाथ ना लगा दिए दोबारा मेरे। घणा कड़वाऊं के? के बोल रहा है? तेरी माँ सै या। कौन सी माँ? करे के मेरे खातर आज तक? अरे, तेरे खातर किमे ना करया मन्ने? किसी बात करण लाग रहा बेटा तू? कौन सा बेटा, किसका बेटा? सारा प्यार तो दोनों जने बेटी पे खिंडाए राख्या करदे। गई ना वा पार। अर जब थम मन्ने बेटा कहो ना, आग लाग गया मेरे भीतरले में। 15 दिन तक दाबे बैठा था मैं, जो दिन तने मेरे ते सुनाई थी। की बात रे? तेरे पे म्हारा इतना हक भी कोनी, तने धमका सकां। हाँ बेटा, छोरी चली गई, इसमें म्हारी गलती है? हमने सिखाई उस तै अक तू घर तै पां ठा जाइए। यो तेरा बहम सै बेटा, अक सारा प्यार बेटी तै दिया है। मन्ने दोनों बराबर थे, अर बेटी तै घणा तू। के कोनी करया हमने तेरे खातर? पढ़ाया, लिखाया, कामयाब करया, अर तू ही हमने आँख दिखावै इब। एहसान करया थमने मेरे पे? एहसान करया के? ना बेटा, कोई एहसान कोनी करया हमने। तो एहसान ना करया ने, तो या बात थम अच्छी दाऊं ढाल जाणो हो। अक ना तो मैं कदे बंद कर रहा, अर ना मन्ने पसंद। पर थमने फिर भी या चीज सोची, अक म्हारे कहे में चाले। पर ईब नहीं, बहुत टाइम हो लिया। ईब सुरेश अपनी मर्जी तै जीवेगा। रही बात उस रांड की, वा तो मन्ने घर तै काढ दी, पर इब बारी थारी है। तू के मांगे इस घर के? मालिक इब जीवै है, अर तू जागा इस घर तै बाहर। घर के कागज देखे हैं आज तई? कॉलेज के फार्म पे साइन कोनी करवाए थे मन्ने। इस घर के अर इस जमीन के, इनके कागजां पे साइन करवाए थे। यो घर भी मेरा है, वा जमीन भी मेरी है। तो देखो अपना ठिकाना, अड़े कुछ कोनी थारा। हाँ रे बेटा, इतना बड़ा धोखा रे। अरे, हमने तो तू छोटा सा न्यू पाला था, अक म्हारा सहारा बनेगा, हमने बुढ़ापा में टूक देगा, पर हमने नहीं बेरा था बेटा। ओहो। कि तू हमने धक्के देगा। थम न्यू चाहो ने, अक मैं थमने धक्का ना देऊं, तो आराम तै लिकड़ जाओ। क्यों? क्योंकि आड़े मन्ने रहना है अर मन्ने अपनी इज्जत कमा राखी, वा बचा के राखणी है। थारी वजह तै डबोणी कोनी। तो बेटा, हम कित जावांगे? के सहारा हमारा? मन्ने के बेरा कित जाओगे अर कौन सहारा है थारा? एक काम करो, लिकड़ो, बहुत देर होगी। तेरे किमे हो तो नहीं रहा? उडला, लिकड़ ले आड़े तै। बेटा। चल। अरे यार, शकल ना दिखा दियो मन्ने दोबारा। चल रे, गोली हो तू भी आड़े तै। आगे ने देख। गया? स्याणा, मन्नै तेरे तै कही थी ना, ना ले चल इसनै, के बेरा या के बला है। पर ना, तन्नै मेरी एक बात नी मानी। अरे जब तै ना सेधी या बला हमनै, आज सेधगी। महाराज का फोन आया था, मंदिर में बुलावै आपां नै। क्यों, के करवागा मंदिर में वो? के हो गया? मेरा जी ना करदा मंदिर में जाण नै, थम ही चले जाओ। अरे डूबदे नै तिनका सहारा जरूरी हो है, तन्नै भी बेरा है, तेरे तीन गड़बड़ हो ली, के बेरा ताळै कै ताळी लाग जा। स्याणा, घणा बावळा ना हो, जै इसी ए ताळै कै ताळी लागणी होंदी ना, तो भगवान कदे की लगा देंदा। इतनी दिक्कत ना कर म्हारै। रे बावळी, ये सब कर्मां के लेख हैं। के बेरा कौन से जन्म के हैं, आपां नै भुगतने पड़ रहे हैं। के करूं, मेरा तो कती जी नहीं करदा जाण नै मंदिर में। अर तैयार होई बैठी हूँ, चाव चढ़ रहे थे, बस उन पाछली बातां नै याद करूँ हूँ ना, मन नहीं मान रहा मेरा जमा भी। नू हौसला ना तोड़ै, उम्मीद पर तो दुनिया टिक रही है, माड़ा मन ना करै, सब ठीक करेगा भगवान। भगवान? कुण सा भगवान की बात कर रहे हो? इसा भगवान होंदा नै तो मेरी कोख नै सूनी कोनी करै। अरे इस तै बढ़िया ना देवै तो ए आच्छी थी मैं, मेरा सबर तो हो जांदा, अक भगवान नै सुणी कोन्या मेरी। जिब इसनै आस कर कर कै नै खोस ली, कोई फायदा कोनी इसा भगवान का, मैं ना मानदी इन्नै। एक बात सोच के देख, आज ते महाराज जी का फोन आया था, आज खुद तै फोन आया है। के बेरा इसमें भगवान की किमे मर्जी हो, अर मेरा कहणे तै आज चाल पड़। ठीक सै, चाल पड़ूंगी, पर भीतरला मानदा नी कि मैं उड़ै जाए पीछे खुश हो जाऊंगी। तू चाल तो, आजा। देख लिया है ना वो पहलड़ी ए बात बाबा की। फिर इसमें के तकलीफ होगी तेरे? महाराज नै बुलाए, आप ही आगे, इस बहाने भगवान के दर्शन हो गए। फेर इसनै हवन की कह दी, कितने का हवन करवाओगा? कोई फायदा कोनी, ना हांडै इनके चक्करां में, अपनी किस्मत में कोन्या औलाद। हवन तो अच्छा ए हो है, घर का शुद्धिकरण हो जा है। ठीक सै, हवन करवाए जा अर लूटे जा, भगवान नै तेरी तो गोद भरनी नी। तन्नै दिमाग में बिठा ली। मन्नै बिठाई कोनी दिमाग में। बाळक रोण की आवाज आवै है। आगै नै हो ले। इब तेरे कानां में आवाज गूंजण लागी के बाळकां की? तन्नै कोनी सुणदी के? सुणै है, फेर के बेरा के बला होगी। चल। आ जा, देखांगे एक बार। मैं कोन जांदी। चल। अरे आओ भी एक बार। स्याणा, ना पागल होवै, के बेरा किसका बाळक सै यो, अर खामखा ही फंस जावांगे आपां। ना स्याणी, आपां मंदिर में आए, या भी भगवान की मर्जी। अर यो बाळक अचानक आपां नै मिल्या, किसे का होंदा, नू कुत्त्यां में छोड़ दे। मन्नै कती भरोसा नी। अर इसका करेगा के तू घरां ले जाकै? जब भगवान नै तेरे ताईं ए ना दिए, तो दूसरे की औलाद नै पाळ कै हो जाएगा खुश? स्याणी, या तो भगवान की मर्जी है, इस बाळक गेल के करेगा, के नहीं करेगा। जो आज अपणे गेल ही होया है, इस तै पहलां कदे होया था? इसा होया तो कोनी स्याणा, पर मन्नै भरोसा कोनी आपां इस बाळक नै घरां ले चालां अर अपणे धोरै रह सकै है यो। आपां कितने डॉक्टरां धोरै हांडे, मंदिरां के भी खूब चक्कर काटे, फिर भी अपणे परेशानी होई ना। के बेरा इसमें भगवान की मर्जी हो, जब भी आपां आड़ै बुलाए हों, तू समझ, भगवान का प्रसाद समझ के नै स्वीकार कर। ठीक है स्याणा। के बेरा तेरी झोली नुए भरी हो भगवान नै। आजा। हे भगवान, इसकी तो उम्मीद ना तोड़िए, इसनै तो मेरी गोद में राख दिए। स्याणी, यो तो दूसरा था, जामोड़ी औलाद ने धोखा दे दिया। सब्र तो करणा पड़ेगा। अर के बेरा कौण से जन्मां का पाप सै यो, जो इब तै भुगत। मैं भगवान कै आगै हाथ जोड़ूं के मालिक, जे किसे नै औलाद दे नै, तो उसमें संस्कार जरूर दिए, ऐसी औलाद किसे नै ना दिए। अर भगवान, जिस दिन मेरे घर में लेके आई नै, यो भी उसे दिन मर जांदा तो मेरे सबर हो जांदा अक मैं माँ बणन के लायक कोनी। तू माड़ा मन ना करे, अपणी परवरिश में कोई कमी कोनी थी। जो एक माँ बाप नै करणे चाहिए थे, सारे फर्ज पूरे करे हैं। बुआ, ठीक है फूफा, ना आज के टाइम में कौण दूसरे के खून नै पाले है? और आपां नै के बेरा था यो इसा लिकड़्या आऊगा। बेटा, तेरी बुआ के गेल्या तू भी अनाथ हो गया। क्यों हो गया? मैं कड़े ठाए हांडूंगी तन्नै, तेरे सहारे सुण। हम टूक खा रहे थे। इब अपणे हाथ पां सलामत सैं नै, नू सोच लेंगे, यो एक सपना था। नए सिरे तै जिंदगी की शुरुआत करांगे। इब आड़ै रोण का कोई फायदा कोनी। मेरी जिंदगी शुरुआत कोनी हो स्याणा, या तो इब खत्म होगी। बेटे के सहारे नू सोची थी तेरा टाइम पास हो जाएगा, फेर भगवान नै बेटी दे दी। बेटी नै भी नू ना सोची मेरे माँ बापां गेल के बणेगी, मेरे माँ बाप तेरे बिना क्यूकर रहवेंगे। अरे माँ बाप का एक इतना भी हक कोनी के जो अपणी मर्जी तै जी सकै। अर आपां नै तो मांग्या के था इन पै? प्यार, दो रोटी, वो भी नसीब कोनी होया। मेरी किस्मत खराब है स्याणा, किसे नै किमे नी कह सकदी मैं। बेटा, तू माड़ा मन ना करे, हम सां नै बे, तू हमारा बेटा है, बस रो ना। चलो, अपणा किम्मे कोनी आड़ै इब, खड़ी हो ले।